सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। राम राम। बेबे, म्हारी पार्टी हो री कती छोटी। अर वे छोटी क्यूकर होगी? बिमला डगर गी बेबे मेडिकल में दिखाण, उसकी डॉक्टर नहीं छोड़ दे। ठीक है, अर हमने को था, जा न्यू बोली आऊंगी माँ, के भाजी बांधणी रह रही है जाने। हाँ। अर तो इस सोनती ब्याह में चली गई, वा तो चल म्हारा मीठा मुंह करवावेगी, वा तो लाडू लेके आओगी, सूट लेके आओगी, वा बिमला तो गोज नै खाली करा के आओगी। अर तो बेबे हो जाएगी धीरे धीरे बड़ी पार्टी, अर वे सब्सक्राइब करदी रहियो अर देखदी रहियो। अर तो बेबे बाला, हाँ। इन बाणा नाज में ताजी बात बताऊंगी। बता दे। एक जणी थी 30-35 साल की। अच्छा। और वे दवाई लेण जावै थी। हाँ। हिसार। अच्छा। और तो दवाई लेण जावै थी, उसका आदमी लाग रहा था पुलिस में। वो बोला, तू उड़ै आ जाइए, मेरे हिसारे ड्यूटी सै। हाँ, उड़े दिखा दूंगा। हाँ, उड़े दिखा दूंगा तने। अर तो न्यू बोली, ठीक सै तो आ जाएंगे। अर तो बेबे वा चाल पड़ी। चाल पड़ी तो बेबे, इब टाइम तो चलना पड़ा, छोटे दिन हो रहे सैं। हाँ। अर तो इब बस में बैठण लागी ना, इतनी भीड़, इतनी भीड़, क्यों तड़के तड़के मतलब पढ़णिये भी सारे चढ़ गए। ओ, हाँ, भीड़। अर वे एक मलंग बैठा, 30-35 साल का। अच्छा। अर एक सीट पे, दो आली पे। अर कोई बैठे तिनको ना म्हारा आवेगी। इस पर ना बैठे, म्हारा आवेगी, न्यू लखाओ को लुगाई और उसकी बैठा। अर तो वा चढ़ी, मतलब बहुत सुथरी थी। अर तो वा चढ़ी तो न्यू बोले, आ जा, याडै आ जा। उती सोचे ले, बहुत भागवान। हाँ, सीट देवा है। हाँ, आग बात देखे, मतलब सीट दे दी। उन छोरा ने सोचा भी इसका घरआली होगी। अर तो आन के बैठ गई। बैठ गई तो बेबे उसकी के मतलब था, वा क्या न बोले थी। हाँ। अर तो बैठ गई तो बेबे उड़ै थोड़ी दूर चाले थे। बेबे मलंग ने मतलब हाथ लाण लाग्या, सर्दी सी हो रही, चादर ओढ़ रहा, चादर में कला और खिड़की कान्या न्यू लखाई गया। अर हाथ न्यू उसका चादर का महक है। अर वे वा इतनी शर्मावै, अक कदे मैं के मैं कहूँ, राड़ा बेइज्जती हो तेरी। अर बेबे वा बोली, अरे भाई, तू इस हाथ न्यू कर लेना। अर तो जब तो उठा लिया। अर वे थोड़ी हाण में फेर चादर में का हाथ लावे बेबे का। हाँ, मलंग क्या न मानना। हाँ। तो वा बोली, भाई, इस हाथ ने न्यू कर ले। अर बोले, हाँ ना, भरी बस में बेइज्जती हो जाएगी, मैं तेरा मार दूंगी। अर तो उड़ै कहाँ काम आती थी, उसकी कौन सुना था? तो न्यू बोला, मेरी क्यों होगी बेइज्जती, तो तेरी होगी। बोला, लुगाई क्यों आ रहा बेइज्जती को? बोला, फिर तूने चला क्यों नहीं टकता भाई? हाँ। अर तो न्यू बोला, मैं तो बस हम न्यू घूम्या करूँ, न्यू मजे लिया करूँ। तो न्यू बोली, एक बोला, भाई, मैं मजा तो चखा दूंगी तेरा तो, फिर बोला, मैं न्यू मानू हूँ, अब क्यों बेइज्जती करवाई? मेरी भी होगी, इसकी भी होगी। हाँ, बोला, भाई, मैं भले घर में बैठी हूँ, न्यू मानू, भाई, क्यों खामखा ना बस में कहाँ का मचवाई? हाँ। न्यू बोला, कोई बात नहीं, न्यू तो लगे जा कर। तो जब तो डर गया। अर तो फिर थोड़ी हाण में फिर लाया। फिर वा बोली, बोला, फिर भाई, वा भाई ना कह सीधा बोलण लागी। न्यू बोली, तू ब्याह रख्या? बोला, ना। बोला, मेरा आदमी है ना, शराबी है, सच्ची बताऊं तेरे ते। अर बोला, बतला, अर कोई ना सुणदा, तो कहाँ का हो रही है। अर तो जब वा न्यू कहवै ना, कहवै थी जब तो तेरे का उड़ पला लिया अपना फोन। अक भाई न्यू नहीं छेड़्या कर दे। बिराणी बहू बेटी ने। हाँ। अर तो रिकॉर्ड पला रही, न्यू बोले, अक मैं तो न्यू मजे लेंदा हंड्या करूँ बस हम। बोला, मन्नै और के काम है? अर तो न्यू बोली, भाई, यू के मजा हो सै, सबकी बाण बेटी एक सी हो सै। न्यू बोला, ना, एक सी क्यों, हमारा अंडा मलंग हूँ, किते तो दिन काटूँ। अर तो कई गलत बोल गया, मैं बता भी नहीं सकती। अर तो बेबे इब उसती है फिर बंद कर लिया रिकॉर्ड। फिर वा न्यू बोली, भाई, एक काम ना, फिर सीधी बोली, बोले, फिर एक काम कर ले। बोले, के? बोले, मेरा आदमी है शराबी, अर मैं इतनी दुखी कर रखी सूं, इतनी दुखी कर रखी हूँ, मैं पंडा छुटाऊ चाहूँ। बोला, तू नहीं ब्याह रख्या हो ना, तो बोला, मैं तेरी गेल भाज जाऊँ। अर बोला, मैं तो उसी कदे शकल ना दिखाऊं। न्यू बोला, जमा मौज हो जाएगी। न्यू बोली, ठीक सै भी तो आगे चालूंगी। हाँ। बोला, पीसे किमे ले रहा है? बोला, 5000 ले रहा हूँ। न्यू बोली, पाँच में तो कोन काम चला, मेरी बेबे का गांव हराम है। हाँ। अर बोला, उड़ै ते ले लूँ मैं 50,000 रुपये। अर दे देगी, मैं कह दूँ, बेबे, मैं दवाई लेण जाऊँ सूं। अर मैं पीसे भूल आई घरां। हाँ। अर मन्नै पीसे दे दे। अर बोला, तू मेरी गेल चालिए, मैं न्यू कह दूँ, भाई, यू मेरा देवर है गली में ते। हाँ, हाँ। अर यू मन्नै दिखा के ल्याओगा, अर वो शराबी घरां कित पड़्या होगा। हाँ, पड़्या रहेगा वो तो। पड़्या रहेगा शराबी, बोला, कित दिखाओ था। अर तो न्यू बोला, ठीक सै तो। बोल्या, मैं तन्नै आप दिखा ल्यूँगा तेरा किमे रोग हो तो। अर तो न्यू बोली, क्यां नै रोग, मैं तो मान ले न्यू आई सूं, चाल जांगी किते, और के करूँगी। न्यू बोल्या, ठीक सै, मौज होगी। बोल्या, बता दिए, उतर लेंगे। हाँ, हाँ। बोल्या, ठीक सै, उतर लेंगे। उसकी बेबे का गाम आया, तो बेबे वा उतर ली। बोल्या, आजा। उतर लिए। तो बेबे वो आगै आगै अर वो छोरा पाछै पाछै। अर तो उसकी बेबे न्यू बोली, न्यू क्यूकर, न्यू क्यूकर? उसकी न्यू आँख मीच के इशारा कर दिया। हाँ। बोल्या, ये पीसे लेण आई 50,000 रुपये, बोल्या, दे देगी कि नहीं? न्यू करके ना आख्यां नै। हाँ। अर तो न्यू बोली, दे दूंगी। या के बात कही, चाहे लाख ले ले। तो न्यू बोली, बोल्या, ठीक सै, चा बणा ले। अर बोल्या, यो कौण सै? बोल्या, यो तो मेरा द्योर सै। बोल्या, मन्नै दवाई लेण जाणा सै। हाँ, यो अर गेले आ गया। हाँ, बोल्या, भाई, यो भी जावै था। बोल्या, मन्नै बोली, चल, मेरा तेरा साथ हो जाएगा, दिखा दिए मन्नै। हाँ। अर बोल्या, हम जावांगे, चा चढ़ा दे। तो बेबे चा चढ़ा दी अर वो एक कमरे में बैठा दिया। अर उस बेबे का छोरा भी बैठा था, बोल्या, मौसी न्यू क्यूकर। वो बेबे का छोरा आगै सारी बात बता दी। बोल्या, तू चाल, तेरी सी बात लाए राखे, रिश्ते है ना, मतलब इतना करड़ा पिटवावांगे। हाँ, हाँ। ताकि जिंदगी में इसका घरआली नै भी छेड़दा घबरावैगा। हाँ, किसे लुगाई नै धोरै ना बैठावै। तो किसे नै बैठावै था। हाँ। अर तो न्यू बोल्या, ठीक सै मौसी। बोल्या, अच्छा खेल खेला तन्नै भी। न्यू बोली, बै के है, वो तो तेरा काका जीप लेके आऊगा ना, पुलिस ही खेल दो, जब खेल ले जाएगा ना। हाँ। तो चाले गया वो छोरा, बोल्या, सुणा के कहवै, बोल्या, मौसी, मेरा अंकल लागदा होगा यो। बोल्या, हाँ बेटा, अंकल लागै सै। अर तो करी का, अंकल के करो हो, अंकल के करो हो, अंकल के करो हो, तो मीठी मीठी बात लाई रख्या। बकाई रहे हम। इतना फोन मार रख्या था। अर तो बेबे वा बोली, वो बोल्या, भाभी चाल ना, घणी वार ना लाओ, चा पी ली। अर तो वा बोली, बोल्या, लिया ए? न्यू बोली, ए बेबे, पड़ोसण में दे राखे, उत कई दिन हो गए, ले जा बेबे, ले जा तेरे पीसे। अर बोल्या, मैं ले आऊं। बोल्या, लिया बे, तौली ल्या, हमनै जाणा सै। अर तो वो न्यू बाट देखै, अक भाई इतना वा जीप आ ले। अर तो इब आड़ै घर की न्यू बोली, आई नहीं है भाभी। बोल्या, आओ ले, मैं फोन करूँ हूँ। आ एक खंदा दे मेरी बेबे, थारै आ रही है के? बोल्या, हाँ। बोल्या, खंदा ए बेबे, हमनै तगाजा डॉक्टर कै जाणा सै। हाँ, वार हो। बोल्या, या आगी, इतना बेबे वा पुलिस जीप आगी। अर तो आगी तो वा भीतर बड़ी, बोल्या, आड़ै है। वो बाहर तो बोले जी, बोल्या, वा भी उड़ै खड़ी बाट में, अक आड़ै ही सै। सारे बड़गे गदड़ गदड़। अर दोनों बैठे थे। वो न्यू बोल्या, वो उसका बटेऊ पुलिसिया था ये, वो लेके आ गया। अर फिर वो, क्या मौसी का छोरा नहीं बैठा था उसका धोरै, अंकल, हाँ। अंकल। वो न्यू बोल्या, अंकल देखिए कदे मन्नै ना मार दो। हाँ, ये तो यूं सै। यूं सै बोल्या। न्यू बोल्या, अच्छा, बेबे उड़ै समारया। अर तो न्यू बोल्या, अक सॉरी मांग, अर बेबे कै। बोल्या, बेबे सॉरी, मन्नै माफ करवा दे। न्यू बोल्या, भाई, मैं तो माफ कर दी नहीं, ये थाणा में तन्नै माफ करे तो कर लिए। हाँ। अर तो वो न्यू बोल्या, आ जाओ, आप दे दें माफी तो। बोल्या, तू है ना, के कहवै, अक बसाह में मजे लेंदे हांड्या। बोल्या, तो इसतै भी घणा मजा देंगे उड़ै, जो बसाह में मिला ना, तो इसतै भी घणा मजा देवांगे तन्नै। बोल्या, तू जिंदगी में है ना, किसे की बहू बेटी कानी नहीं लखावैगा। बोल्या, कदे भी नहीं लखाऊं। अरे बोल्या, लखाओ तो जब कहना हम तन्नै लखाण का छोड़ां। हाँ, ऐसा करांगे तन्नै। बोल्या, ऐसा काम करांगे। बोल्या, ये बसाह में ये कुंगर जा है ना, किसे की बहू बेटी नै तंग करै हैं, जा हमनै बेरा लाग जा ना, तो बोल्या, भाई, किसे की बहू बेटी कानी लखाण के कोनी छोड़ां। बोल्या, बहुत बुरा हाल हो लिया। बोल्या, बेटी घर में भी ठीक नहीं, बेटी बसाह में ठीक नहीं, बेटी खेतां में ठीक नहीं, बेटी दफ्तरां में ठीक नहीं, बेटी कॉलेजां में ठीक नहीं। बोल्या, जमा पस्तूर नै उतर लिया। किते रहण दोगे कि नहीं? अर तो इसी स्याणी बेबे पुलिस बहू थी, इसी समझ तै काम लिया बेबे, ना तै मतलब कां कां मचाई। समार दिया। अर वे समरवा दिया, अर पकड़ा के ना, अर अपणा दवाई लेके ना, फिर हम तो आए। अर तो कहण लागी, बोल्या, बेबे, ये है ना, मतलब, इसा हाल हो रहा बसाह में तेरी। मैं बोली, मखा बे, बुरा हाल हो रहा सै। किते भी बेटियां की रक्षा करण आला नहीं पांदा। किसका भरोसा छोड़ां? कई तो फोनां में मैंने इसी वीडियो देखी है कि जिसने बाप नै भी गलत बोल दिया बेटी तै। और? तो बाप रुखाळ करया करता, गलत बोल्या करता। उल्टा रुखाळ होया करती बाप की, किते भाई गलत बोल गया बेबे नै। अर तो बेबे के तो भाई का भरोसा, के बाबू का भरोसा है, अर म्हारा बरगी तो पड़ोसियां का भरोसा, गाम का भरोसा होया करदी। खेतां में जाके दिन मार दे, फलाणा पावैगा उड़ै। और तो गाम है ना, बेटी के रुखाळ करया करता, चाहे कुणसी जात की बेटी होंदी, सारी बहू बेटी सारी अपणी होया करती। अर इब भाइयां के डर हो गए, बाबुआं के डर हो गए। ये है ना, मतलब, सैं दो चार एक भूंडे आदमी, अच्छे घणे हैं। फिर दो चार भूंडे सारा गाम नै भूंडे करया करें। सारी भय बैठा दिया। सारी दुनिया का भय बैठा दिया दो चार भूंडे देख के ना। अर तो बेबे बच के रहियो बेटा, राम राम। राम राम।